ई धरती में कुछ ही कोनी होवे, आपरली धरती खातर कहता, जिने वेस्ट लैंड कह्या करता। वेस्ट मतलब जकी काम कोनी आवे, वेस्ट होगी बा धरती है। जकी मिनट में गौर कर ले, बा गवर्नमेंट होवे, पर आपरली मिनट में गौर करे कोनी, ए टाइम लेवा लाग्या, तो आपणे इते बैठो रहणो ज्यादा जरूरी है। पेड़ां ऊं चिपक के और मरण की कोई आवश्यकता कोनी है, सिर्फ गिराण की आवश्यकता है। बी टाइम जद आवश्यकता ही, थारो समाज बो दिखायो, आज जके री आवश्यकता है बा दिखाओ, जिता सिर गिरास्यां बिती सरकारां झुकसी, आज नहीं तो काल सरकारां ने बातां मानणी पड़सी। राज में भी एक कानून पारित होया कि जे बां गांवां के अंदर जाके शिकार खेलीजसी और बां गांवां में जाके खेजड़ी कटसी तो राज रो दोषी होसी। तो आज तो लोकतांत्रिक सरकारां है, दो लाइनां रो ऑर्डर जारी करने में कोई दिक्कत नहीं आवनी चाहिए। पर मने फेर लागे कि सरकार रो मतलब यो है कि सरक सरक के काम करया करे है। ई खातर आपणे इती बैठ्या रहीजो, जे आपां हाल जावां जे तो सरकारां ही कोनी हाले, आपां अठे बैठ्या रहस्यां तो सरकारां बात ही मानसी, आज नहीं तो काल मानसी। हालांकि सरकार ने होणो तो गवर्नमेंट बण जाणो चाहिए कि जकी मिनट में गौर कर ले, बा गवर्नमेंट होवे, पर आपरली मिनट में गौर करे कोनी, ए टाइम लेवा लाग्या, तो आपणे इते बैठो रहणो ज्यादा जरूरी है। मने कई बार और लागे कि ओ जको सिस्टम अब आपणी सरकारां लागू करियो है, ओ घणा साल पहली अंग्रेज लागू करके गया। बांको जको कॉलोनियल माइंडसेट हो, बे आ मान्या करता कि ई धरती में कुछ ही कोनी होवे, आपरली धरती खातर कहता, जिने वेस्ट लैंड कह्या करता। वेस्ट मतलब जकी काम कोनी आवे, वेस्ट होगी बा धरती है। तो ईके अंदर कोई नया प्रयोग करया जा सके। अंग्रेजां इने मान्यो होसी, क्योंकि अंग्रेजां रा सोचण रो तरीको बो ही रह्यो होसी, बे इने वेस्ट लैंड मान ली होसी। कम से कम आपणी सरकारां तो समझती कि आ वेस्ट लैंड कोनी, ओ म्हारे जीवन को आधार है। आ उपयोगी धरती है, अनुपयोगी धरती कोनी। और जे अंग्रेजां वेस्ट लैंड मान के अठे प्रयोग करया कि अठे सोलर है, कोई विंड है, कुछ ही लगा लियो और बी खातर कितना ही पेड़ पौधा काट लियो, पर अपनी सरकारां तो सोचणो चाहिए। मैं आ भी कोनी कहूं कि मत लगाओ सोलर, सोलर लगाओ। इंदिरा गांधी नहर लंबी चौड़ी पड़ी है, बीरे ऊपर सोलर लगाई दो ताकि नहर तो ढक जासी और थारी सोलर की सोलर लाग जासी। बी खातर पेड़ काटणा कठे जरूरी पड़े है, और पेड़ काटीजे भी तो भी बी खातर एक पॉलिसी बननी चाहिए कि किता कटे, किता बारे पाछे लगाईजा, और जे लगाईजा तो बारी कितनी सार संभाल करीजी। हाँ, खेजड़ी काटां भी हां, पर क्यों नहीं कटनी चाहिए, कियां बचा सकां, हाँ, बचायां आपां ने कांई फायदो हो सके, इरा अल्टरनेट कांई हो सके, कियां ज्यादा हूँ ज्यादा लगा सकां, बा सब चीजां की तरफ भी ध्यान देणो पड़सी। चीजां जद तक व्यष्टि हूँ समष्टि की तरफ नहीं लेके जास्यां, व्यक्तिगत हूँ सामूहिक की तरफ नहीं लेके जास्यां, जद तक पार कोनी पड़े। आज सुबह हूँ जदूं मैं आंदोलन करेड़ो, म्हारे भाई सुनील डेढ़ू है, राजस्थानी भाषा समिति हूँ म्हारे जुड़ेड़ो, सुबह हूँ सागे हो सुनील, सुबह हूँ मने कहतो कि भाई साहब, खातो चालो, आंदोलन में चालणो, आंदोलन में चालणो। हालांकि म्हारे कई दिनां हूँ जी में आवण री नहीं आईजे, मने लागे महाराज रो कदी कोई आशीर्वाद होवे, जदी पहुंचीजे, हर कदी पहुंचीजे ही कोनी। फेर बजरंग जी, सुभाष जी अठे हा ई जद म्हारे आवणो ही अठे आंदोलन में, पर जे थे इतनी संख्या मौजूद हो, म्हारो वापस है, म्हारे लायक कुछ ही होवे तो बताईजो, जियां होसी बियां करस्यां। मैं बठे जयपुर रहूं, जयपुर में कियां कर सकां और तो मैं कांई कर सकूं। पर मने लागे, मने आजकल थोड़ा बहुत लोग जाणे है, वीडियो रे माध्यम हूँ लोग जाणे है, आपां कांई कांई बात कर सकां, कियां कियां लोगां तक बातां पहुंचा सकां, बे जिती पहुंचा सकां, बिती करस्यां। ए म्हारी राजस्थानी वाली टीम है, रामसा सारा बैठा है। ए मैं अभी उठ रहा हूँ तो मने रामसा कहता कि सर थे तो भाषण देवो जो कहीजो कि आने कवे कि कोई भूख हड़ताल पर ही बैठणो है तो म्हे बैठां, अठे कोई दूसरा काम भी करना तो म्हे करां, म्हारी पूरी भाषा समिति सागे है। तो आप अठे वो ही है कि सरकारां जद तक नहीं माने जद तक विश्वास नहीं करनो। अने कई बार सरकारां कई बार कह देवे, आपां ने आश्वासन दे देवे, आपां उठ जावां, पछे आधी अधूरी बातां मानीजे। एक बार जे जमेड़ा हां, जमेड़ा रहस्यां तो आपां चीजां करवा लेस्यां। आ मत समझजो कि आ लड़ाई खाली आपणी है, आ लड़ाई पीढ़ियां की है। मैं यदि पिछले इतनी देर के भाषण में बार बार जे कोई जाम्भोजी को नाम लियो, जसनाथ जी को नाम लियो, पुराणा के राजा को नाम लियो, तो वे कुछ ना कुछ करन गया जका रो आपां नाम लियो। मैं चाहूँ कि आज री चार पीढ़ी बाद में आपणा टाबर जद कदी भी कठी बैठे तो बे आपणा ही नाम लेवे कि म्हारे कोई चार पीढ़ी पहला बड़का यार बे कोई एक आंदोलन करियो तो हो और बे कम कम आ चीजां ने बचाई थी। मैं नहीं चाहूँ कि आपणे चार पीढ़ी बाद में जका टाबर होवे बाने कहणो पड़े कि साहब थोड़ो सिर नीचो होवे, चार एक पीढ़ी पहला बीच में कुछ निबळा जामिया जका आंदोलन कर बीच में खड़्या हो जाता, बातां मान लिया करता, टाबरां ने नहीं सुणनो पड़े, टाबरां नीचे नहीं झुकणो पड़े, ई खातर मजबूती राखणी जरूरी है। घणो घणो धन्यवाद आप सबने कि आप प्रकृति रे खातर आंदोलन करो। कि भारत रे अंदर आंदोलन लोग ई खातर करे कि म्हारी जात ने वो मिल जाणो चाहिए, म्हारे धर्म ने वो मिल जाणो चाहिए, म्हारे परिवार ने वो मिल जाणो चाहिए। जे इतनी संख्या मावां बहना आर बैठी है और वे ई खातर बैठी है कि म्हारा पेड़ बच जाणा चाहिए, म्हारी खेजड़ी बच जाणी चाहिए, ईऊं मोटो धरती खातर कोई बलिदान कोनी हो सके, आपरो मोटो बलिदान है। अब पेड़ां हूँ चिपक के और मरण की कोई आवश्यकता कोनी है, सिर्फ गिराण की आवश्यकता है। बी टाइम जद आवश्यकता ही थारो समाज बो दिखायो, आज जके री आवश्यकता है बा दिखाओ, जिता सिर गिरास्यां बिती सरकारां झुकसी, आज नहीं तो काल सरकारां ने बातां माननी पड़सी। धन्यवाद आप सब को। बहुत बहुत धन्यवाद राजवीर साहब। मिशन को। झलको।